से मैंने प्यार वार नहीं कर गया। अब एक बाद प्यार दोबारा नहीं हो सका। ये हमारा दिल का होता केहू से प्यार ना होए। केहू से ना हो। जातारू त हम ना रोके, इतना कहल हमर काम कई द, तहरा बिना अब जी के करब का, तनिका जहर के इंतजाम कर द। नमस्कार दोस्तों, मैं हूं सत्येंद्र कुमार सिंह और आप देख रहे हैं खबर गांव तक। अभी मैं अपने स्टूडियो में हूं और हमारे बीच एक युवा मौजूद हैं और ये कह सकते हैं कि टूटे हुए दिल को लेकर हाजिर है हमारे स्टूडियो में। अपने कविता के माध्यम से आप लोगों के बीच परोसने का काम करेंगे और इनकी पूरा का पूरा कविता भोजपुरी में है और भोजपुरी प्रेमियों को एक बार नमस्कार प्रणाम है। और खबर गांव तक के इस खास एपिसोड के माध्यम से हम युवा से मिलवाने जा रहे हैं और ये कविता करेंगे। सबसे पहले तो आपका स्वागत है चैनल में। सर खबर गांव तक चैनल के श्रोता कर रहा है, सबके को पैर छू के प्रणाम बा। और आज हम एगो अपना प्यार के बारे में कुछ दिल के बात बताओ जाते हैं भोजपुरी कविता के माध्यम से। मैंने ये सब दिल के बात है अपना। जी जी, अपना जो आपने के साथ गुजरल बा देखिए बहुत अच्छा, बहुत दर्द तेज रफ्तार बाग बड़ा। चलिए, तेज रफ्तार से सुनाई है और जनता से के बीच परोसे के काम करते रहे अपने दिल के बात। तो स्वागत है बाबू। तो कहल चाहते हैं कि का रहे मजबूरी जे तू हमरा के भुला गई। फोकस कर दे यहाँ के दिखाई। का रहे मजबूरी जे तू हमरा के भुला गइलू आ हंसत खेलत जिंदगिया के छने भर में रुला गइलू। पहला दिन पढ़े गई तू ही सामने आ गइलू। ध्यान दे सब है कि पहला दिन पढ़े गई तू ही सामने आ गइलू आ सगरी बात भुला गई दिल में तू ही समा गइलू। का रहे मजबूरी जे तू हमरा के भुला गइलू आ हंसत खेलत जिंदगिया के छने भर में रुला गइलू। कुछ दिन तू पढ़े ना आइलू, बात ना होके मोबाइल से। बात यह बा कि कुछ दिन तू पढ़े ना आइलू, बात ना होके मोबाइल से आ तोहरा भाई के दोस्त बनाने बात होके लागल उनकरा मोबाइल से। रात दिन जगले रह जाई सोचत सोचत तहरा बारे में। ध्यान दीजिएगा सर कि रात दिन जगले रह जाई सोचत सोचत तहरा बारे में आ तोहरा के समझ के सूती तकिया धका के बारे में। 17वां साल के बर्थडे अपना हाथे केक खिया गइलू। 17वां साल के उनका बर्थडे रहे, तू अपना हाथे केक खिया गइली आ का रहे मजबूरी उ हमरा के भुला गइली आ हंसत खेलत जिंदगिया के छने भर में रुला गइली। बताओ चाहते नहीं कि वादा कैली शादी के देह नाम से छुआवेली। वादा कैली शादी के देह नाम से छुआवेली आ बाबू सोना कह के पत्नी के फर्ज निभावेली। आ तोहरा खातिर दुनिया छोड़नी, तोहरा खातिर दुनिया छोड़नी तू छोड़ देलू हमरा के। आ खाना पीना निक न लागे सूती खाली कमरा में। कौनो गर्मी कौनो दिन हो गया हम खाना पीना निक न लागे, गर्मी हो गया कितनो भी कमरा उड़ के सूत जाए। कहल बा आँख जाओ फूल तू हमके इतना काहे रुआ गइलू। आँख जाओ फूल तू हमके इतना काहे रुआ गइलू आ हंसत खेलत जिंदगिया के छने भर में रुला गइलू। आ का रहे मजबूरी जे तू हमरा के भुला गइलू आ कसहू कसहू जियत तानी। जीतू जी कृष्णा जी के समझावला से कसहू कसहू जियत तानी। जीतू जी या कृष्णा जी के समझावला से अजय जी कहत तानी कि नाही मिली उड़ वाला गावला से। नंबर कबो हम बंद न करम, मन करी तो एक बार फोन तू कर दियो। दोनों जना के 20 नाम बा, तू ही अक्षर मिलावेलू। हम तो ऐसे कहते नहीं कि दोनों जना के 20 नाम बा, तू ही अक्षर मिलावेलू आ का रहे मजबूरी जे तू हमरा के भुलावेलू आ हंसत खेलत जिंदगिया के छने भर में रुलावेलू। रोवत रोवत शाम हो जाला रोई ले बिहाने से। रोवत रोवत शाम हो जाला रोई ले बिहाने से। जी, रोवत रोवत शाम हो जाला रोई ले बिहाने से आ सुतला पर तोहर फोटो देखी सोची ले मर जाती हमारा में से। तारा माई के माई मननी आ हमरा माई के कसम खियावेलू
आ का रहे मजबूरी जे तू हमरा के भुलावेलू आ हंसत खेलत जिंदगिया के क्षण भर में रुलावेलू आ का रहे मजबूरी जे हमरा के तू भुलावेलू आ कैसन बता पौले बारू तू फोने पर बता जइह आ तू हऊ यूपी के रानी तो हम हूँ बिहार के राजा से कम नहीं तू हऊ यूपी के रानी तो हम हूँ बिहार के राजा से कम नहीं आ मिलल बड़ा भतार कैसन मिलल बड़ा भतार इंजीनियर तो हम हूँ इंजीनियर से कम नहीं चलू आराम से पंखा के हवा में हम मच्छर से तह कटवाई ले आ तू हंसेलू दिन रात तू हंसेलू दिन भर हम रात भर रोते रह जाइले तुहर भतार कमाले पैसा हम तो खाली इज्जत कमाई ले तुहर भतार कमाले पैसा हम तो खाली इज्जत कमाई ले आ ऊ बन गई तोहरा के पाके हम तोहरा के छोड़ के बिलाई ले प्यार वाला पाठ छोड़ के प्यार वाला पाठ छोड़ के कैसन पाठ पर आ गइलू आ का रहे मजबूरी जे तू हमरा के भुला गइलू आ हंसत खेलत जिंदगिया के क्षण भर में रुला गइलू आ तोहरा मम्मी के मम्मी कहीं तोहरा मम्मी के मम्मी मननी ससुरारी के रिश्ता निभाई ले तोहरा मम्मी के मम्मी मननी ससुरारी के रिश्ता निभाई ले आ 60 रुपया का पेट्रोल डाल के खाली चेहरा देखे तोहर जाई ले आ देखत होकबू वीडियो अगर तो सब्सक्राइब तू बढ़ा जाइए देखत होकबू वीडियो अगर तो सब्सक्राइब तू बढ़ा जाइए आ प्यार का मतलब का होला तू कमेंट बॉक्स में बता जाइए कमेंट बॉक्स में बता जाइए अरे प्यार में कोनो अथी मन ना करबो कोनो घटना दुर्घटना ना करबो नहीं उनका जैसे 50 देना है 50 देना चाहिए तो काहे उतना पीछे पड़ल तू सही मतलब जब गुजरत तो बता दे नहीं अगर हम सही काम करत नहीं तो बहुत लड़की मिली लोग बहुत शादी ब्याह होई चाहे शादी ब्याह से ओकरा प्रति तो रुझान ढेर होता प्यार रहे हम आपसे रो है अब नहीं के प्यार रहे भाई बिला गई तो हम चलते जान नहीं दे तो स्टूडियो में आके बैठ के तो बताओ आज पूरा दिल के बयां कर दे कहीं ना कहीं प्यार तो बात ना दिल में धड़कन बहुत तेज बुझा देता आज के दौर चल रहा बाटे काफी जो प्रेम के ट्रेन बा इतना रफ्तार से चल रहा बा कि वो कभी भी दुर्घटनाग्रस्त हो सकता और हर जगह सुने के मिल रहा बा ई कोनो प्रेम ना करे कहल जाला प्रेम के परिभाषा ई लोग नहीं जाना झूठे प्रेम कर लेता दिल से दिल मिला लेता अरे भाई प्रेम देह से ना कहल जाला जेकरा लगे चाहत बा कि ओकर शरीर ओकर देह हमरा लगे आ जाए तो वो प्रेम नहीं है वो तो वासना हो गई तो वासना आ गई तो प्रेम खत्म हो गई अब एक बाद प्यार दोबारा नहीं हो सकता ये हमारा दिल का होता केहू से प्यार ना होए केहू से नहीं चलिए अच्छा बा कि अपना दिल के माध्यम से हमरा चैनल के माध्यम से अपन दिल के बात लोग के सामने परोसलूँ लोग कमेंट बॉक्स में जरूर बताएं कैसा लागल इनकर कविता और खबर गाँव तक के संगे बनल रही हमारा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी फेसबुक पेज के फॉलो करी नमस्कार प्रणाम जय हिंद।